ये कहानी शुरू करे ले पहिली एक बात साफ कर देथंव, ये कोनो मनगढ़ंत डर नइ हे। ये वो सच्चाई ले निकरे कहानी हे, जेन ला लोग आज घलो नाम ले डरथें। अगर तैं ये कहानी अकेला सुनत हस, त बेहतर होही बत्ती जरा जला ले, काबर कि ये कहानी धीरे-धीरे तोर आसपास के हवा ला बदल देही। छत्तीसगढ़ के घना जंगल के बीच एक छोटे से गांव रहिस, कोड़ापारा। इतका भीतर कि उहां मोबाइल के नेटवर्क घलो डर के मारे टिके नइ रहे। दिन म महुआ गिरे के आवाज, पंछी मन के चिरई-चिरई, लकड़ी काटे के ठक-ठक। फिर जइसने सूरज ढल जाथे, सब कुछ मर जइसने हो जाथे। हवा भारी हो जाथे, जंगल चुप हो जाथे, कुकुर घलो भौंकना बंद कर देथें। गांव के बीचों-बीच एक पुरखौती कुआं रहिस। गांव वाले कहिथें, उहां के पानी नीचे ले नइ, कहीं और ले आथे। अउ एक नियम रहिस, सूरज डूबे के बाद कोई कुआं करा नइ जाही। गांव म एक लइका रहिस, रमेश। सीधा-साधा, मेहनती, रात म पास के कस्बा ले दूध देके लौटत रहे। एक रात अमावस के रात रहिस। न आसमान म चांद, न हवा म आवाज। रमेश साइकिल से आते रहिस, त ओकर मन म लागिस, जइसने कोई पीछे-पीछे चलत हे। वो मुड़ के देखिस, कुछु नहीं। फेर कुआं करा एक आवाज सुनाइस, "पानी।" एक माई के आवाज, सफेद साड़ी, खुले बाल, पीठ रमेश के तरफ। रमेश पूछिस, "कौन हेस तैं?" माई अपन गर्दन घुमाइस। ओकर चेहरा आधा जले जइसने रहिस, आंखी पूरा कारी। माई बोलिस, "मोला पहचानत हस का?" अउ तभू हंस देइस। ओ रात रमेश घर नइ लौटिस। सुबह ओकर साइकिल कुआं करा मिलिस। 3 दिन बाद ओही कुआं ले रमेश के लाश निकरिस। आंख खुल्ला, चेहरा अइसने जइसने वो कुछु अइसन देख ले रहिस, जेन ला इंसान नइ देखे के चाही। तब गांव के बूढ़ा मन एक नाम लेइन, सुखवंती। करीब 25 बछर पहिली गांव म बीमारी फैलिस। दू झन लइका मर गिन। डर ला एक चेहरा चाही रहिस, अउ वो चेहरा सुखवंती बन गे। एक रात ओला घसीट के कुआं करा लाए गिन। वो रोवत-रोवत कहिस, "मैं निर्दोष हवं।" फेर डर कभू सच नइ सुने। ओला जिंदा कुआं म फेंक देइन। मरते बखत ओकर मुंह ले बस एके बात निकरिस, "जेन मोला अंधियार म छोड़ही, मैं ओला चैन ले जिए नइ दिहूं।" रमेश के मरे के बाद गांव म अजीब-अजीब बात शुरू होगे। रात म पायल के छनक, रोए के आवाज, लइका मन नींद म कुआं तरफ चल देथें। एक मास्टर रहिस, जेन ये बात म भरोसा नइ करत रहे। वो रात म अकेला कुआं करा गीस। लौटिस त जिंदा रहिस, फेर बस एके लाइन बोलिस, "उहां नीचे पानी नइ हे।" अउ ओही बखत मर गीस। सरकार कुआं ला माटी ले भरवा देइस, फेर घलो हर बिहान माटी धंस गे रहे, जइसने नीचे कोनो सांस लेवत होए। 2018 म सर्वे टीम आइस, ड्रिल मशीन चलिस, नीचे ले आवाज आइस, "इतका नीचे काबर आगे हस?" ओ रात एक इंजीनियर गायब हो गे। सुबह ओकर लाश मिलिस। पीठ मुड़ गे रहिस, मुंह म माटी भराए रहिस। तब समझ परिस, ये कुआं कभू सिरिफ कुआं नइ रहिस, ये एक रस्ता रहिस, जिहां बरसों म 11 झन मनखे जिंदा डारे गे रहिन। हर डर, हर मौत, हर चीख ओ रस्ता ला अउर खोल देइस। नीचे कोनो नरक नइ रहिस, नीचे रहिस अधूरापन। जेन नीचे गीस, वो मरे नइ, वो आवाज बन गे, अउ सुखवंती पहिली आवाज रहिस। अब ओला नाम ले नइ बुलाए जाथे, अब ओला कहिथें प्यास। 2021 म एक यूट्यूबर ओ जगह पहुंचिस। लाइव कैमरा चालू रहिस। कमेंट आइस, "पीछे कोई है?" माइक म आवाज आइस, "इतका दूर आगे हस, पानी तो पीहू।" लाइव बंद। ओकर देह कभू नइ मिलिस। बस आखिरी रिकॉर्ड आवाज, "अब मैं अकेला नइ हवंव।" आज घलो वो जगह खाली हे। फेर रात म अगर कोई उहां रुके, त जमीन ठंडी हो जाथे, अउ कभू-कभू कान करा हल्की आवाज आथे, "पानी।" कहानी इहीं खत्म नइ होवे, काबर कि जे नीचे गिन, वो लौटना नहीं चाहते, वो बस कोनो और चाहते। इसी सेती वो मारत नहीं, वो बुलाथें, अउ जेन जवाब दे देथे, वो अगला बुलावे वाला बन जाथे। अगर आज रात तोर नींद अचानक खुल जाही अउ प्यास लागही, त पानी पिए के पहिली एक पल रुक जाना अउ खुद से पूछना, ये प्यास सच म मोर है का? काबर कि कहानी कभू खत्म नहीं होवे। त संगवारी हो, ये रहिस आज के हमर कहानी। आप मन ला कइसे लगिस, कमेंट में जरूर बताहू, अउ वीडियो पसंद आइस होही तो लाइक करहू, अउ डर लगिस कि नहीं लगिस, एला भी कमेंट में जरूर बताहू, अउ चैनल में नया हो तो चैनल ला कर लो सब्सक्राइब। जय जोहार, जय छत्तीसगढ़।